जिस बेल्लै सदने दा जन्म होया ते उसी पिछला जन्म याद आया, उन्नै मनै च सोचेआ, "हुन दुद्ध नेईं पीना।" जन्म लेआ, दुद्ध नेईं पीना, तौले प्राण निकली जान, मेरी मुक्ति होई। मैं इड्डी बड्डी भक्ति कीती ते परमात्मा ने मिगी केह् सजा दित्ती? 5-4 दिन लंघी गे, दुद्ध नेईं पीता। चर्चा होई। गणिका नाम दी विशवा ही, उसी भगवान कृष्ण दे दर्शन होए। केई जन्म साढ़े पिच्छे होई चुके दे न। एह् आत्मा खरे कदुआं दी परमात्मा कन्नों बिछड़ी दी, पर साढ़ा उ'ऐ जन्म ते उ'ऐ जात चंगी जिस जात विच परमात्मा मिली जा। भावें कुसै कौम विच पैदा होऐ, उ'ऐ कौम चंगी जिस जीवन विच, जिस जन्म विच परमात्मा असेंगी प्राप्त होई। भगवान कृष्ण ने गणिका गी भेजेआ, "जा सदने गी दुद्ध पलाई आ।" उसी प्रेरणा दित्ती, उसी भगवान कृष्ण दे दर्शन हे विशवा गी। ओह् गेई, उस म्हल्लै गेई, आखन लगी, "जागत कुतै घर होए दा, इं'दा होए दा, दुद्ध निं पियै दा।" गेई अंदर। उन्नै आखेआ, "इसी अंदर छोड़ो ते सारे बाहर निकली जाओ।" सारे बाहर निकली गे। 5 दिनें दा सदना। जियां गणिका गेई, उन्नै पुच्छेआ, "दुद्ध की निं पिया दा?" ते भगवान कृष्ण अग्गें प्रार्थना कीती, "भगवान, जे मिगी भेजेआ ऐ ते इसी बोलने दी शक्ति दे, मेरे कन्नै गल्ल करै ते पिछले जन्म दी पूरी याद दे।" ते ओह् बालक बोलेआ, "हे देवी, पिछले जन्म विच मैं सारी उम्र भक्ति कीती और जिसलै मरन लगा ते मेरा ध्यान मीट आह्ली बक्खी चली गेआ ते मिगी कसाइयें दा घर जन्म होया, एड्डी बड्डी सजा, मैं निं दुद्ध पी।" उन्नै आखेआ, "भलेआ लोका, एह् कसाइयें दा घर जन्म तेरा होया, इस्सै जन्म विच तुगी भगवान कृष्ण दे दर्शन होने, दुद्ध पी लै।" उन्नै आखेआ, "तुगी कि'यां ज्ञान ऐ देवी?" उन्नै आखेआ, "मी पिछले जन्म विच ब्याह नहीं कीता, सारी उम्र भगवान कृष्ण दी भक्ति कीती। मी इक राजे दी पुत्री ही, राजे दी बेटी ही, मी सारी उम्र परमात्मा दी भक्ति कीती। लास्ट बेल्लै मी जिसलै बमार होई मरन लगी ते मेरे पिता ने वैद आंदा, उस वैद ने मेरी नब्ज पकड़ी, बांह पकड़ी, मिगी सुख प्राप्त होया, मेरा ध्यान विशें आह्ली बक्खी चली, मेरा ध्यान विशें आह्ली बक्खी चली गेआ, मिगी सुख प्राप्त होया, मेरा ध्यान विशें आह्ली बक्खी गेआ, मेरे प्राण निकली गे।" भगवान इन्नी चक्की भगवान दी बरीक पींह्दी ऐ, कुसै गी बख्शदी नहीं। मत कोई सोचै संतें गी बख्शी ओड़ना ऐ, इंदी ज्यादा ऐ, इ'नेंगी ज्यादा सजा मिलनी ऐ। जेह्ड़ी करनी कथनी बिच फर्क ऐ, छड़ा झूठ मारना। जे ब्रह्मचर्य व्रत दा पालन करना ते करना ऐ, जे झूठ नेईं मारना, नेईं मारना, कसम नेईं चुक्कनी ते नेईं चुक्कनी। की चुक्कनी? मन्नै कोई, नेईं मन्नै, केह् लोड़ ऐ? गल्ल गल्ल पर कदें बी कसम नेईं चुक्कनी। ओह् देवी बोली, आखन लगी, "जिस बेल्लै मैं मरन लगी, मेरा ध्यान विशें आह्ली बक्खी गेआ ते परमात्मा ने मिगी विशवा बनाया।" उन्नै आखेआ, "फिर?" उन्नै आखेआ, "फिर इक संत कन्नै मेल होया, उस संत कन्नै मेल होंदे मिगी सारा ज्ञान होई गेआ। मैं विशवा आह्ला कम्म त्यागी ओड़े दा, मैं भगवान लेई गानी, मैं मती आह्ली दक्षिणा उस संत दा अर्पण कीती।" ओह् संत दी जमात जा करदी ही वृंदावन। मैं आखेआ, "इ'नें पैसें दा मुकट लैओ ते भगवान कृष्ण गी लुआई ओड़ेओ।" ओह् संत बोलेआ, "देवी, जे तुगी इन्नी शरधा ऐ, इन्ना प्रेम ऐ भगवान कन्नै, ते अपने हत्थें मुकट बना, अस तेरे कोल रुकने आं।" संत दी जमात रुकी, मी सेवा कीती, मेरे कोल धन बड़ा हा, मी संत दी बड़ी सेवा कीती, अपने हत्थें मुकट बनाया। इक म्हीने बाद वृंदावन संतें कन्नै गेई। जिस बेल्लै बाहर मंदर दे दरवाजे च पुज्जी, बाहरले गेट बिच पुज्जी, ते मी मानसिक धर्म बिच आइयै अछूत होई गेई। उत्थै लिखे दा कि अछूत स्त्री अंदर नेईं जाई सकदी। मी रोई, मी आखेआ, "परमात्मा, केह् दोश ऐ मेरा? मी तुगी शरधा कन्नै मुकट लुआन आई, मी अंदर नेईं जाई सकदी।" मिगी मूर्छत होई गेई। मुकट संतें गी दित्ता, संत मेरा मुकट अंदर भगवान गी लान लगे ते भगवान दी आकाशवाणी होई। आखन लगा, भगवान दी मूर्ति च आवाज आई कि मेरी भगतनी दरवाजे उप्पर बेहोश होई दी ऐ, उसी अंदर लेई आओ। पुजारी गे, मिगी अंदर लेता। भगवान गी शरीर कन्नै कक्ख नहीं लगदा। 16,108 ब्याह कीते दा, आत्मा स्वरूपी स्त्री परमात्मा स्वरूपी पति कन्नै रास मेल होई दी ऐ, शरीरक संबंध कोई नहीं। भगवान कृष्ण दे सिरा पर मुकट ऐ जेह्ड़ा, उसी मोर पंख दा जेह्ड़ा पर लग्गे दा ऐ, ब्रह्मचारी व्रत दी निशानी। भगवान कृष्ण ने शरीर कोला कक्ख नहीं लैना। बंदा खट्टा पेदा बमार ऐ, नहीं उट्ठन होंदा, नहीं हत्थ मूंह धोंदा, लम्मे पेदे भगवान दा जाप करदा, ओह् तां बी सुनदा। मरदे होई कुसै आखा उट्ठन होंदा कि जाओ देवी गी लेई आओ, मिगी अपने हत्थें मुकट ला। जिस बेल्लै देवी गी आंदा, सदने गी सना दी ऐ ओह् देवी कि जिसलै में मुकट लान लगी, में मंदरी ही ते मूर्ति उच्ची ही, ते भगवान दी मूर्ति टेढ़ी होई गेई, निंदी होई गेई, में उसी मुकट लाया। मिगी भगवान कृष्ण दे दर्शन होई गे। सदनेआ, तुगी इस्सै जन्म बिच भगवान कृष्ण मिली जाना ऐ। समां आई गेआ। इक दिन राजे ने कोई गैस्ट आए ते 2-4 किलो मास नुआने लेई कुसै गी भेजेआ सदने दी दुकाना। ते गर्मियें दी ब्हार ही, सदने ने सोचेआ जे ते छिल्ला बड्ढना बक्खरा ते 4 किलो इ'नेंगी दित्ता ते बाकी खराब होई जाना। गर्मियें दी ब्हार ऐ, बडलै बिकना निं, मुश्क चली जानी। ते जे नेईं दिंदा ते राजे दा हुक्म ऐ। उन्नै आखेआ, "4 किलो दा लाई लैना, इक लत्त लाई लैना, बाकी बडलै मारङ।" जियां टोका लेइयै सदना बकरे कोल गेआ, भगवान कृष्ण दी किरपा होई, बकरा बोली पेआ। उन्नै आखेआ, "सदनेआ, केई बारी में तेरा सिर बड्ढेआ, केई बारी तू मेरा बड्ढेआ। एह् अदले बदले ने सज्जना, कुसै गी दुख दे ते अगले जन्म बिच ओह् बी दुख दे। ते नमीं भाजी निं चाढ़, मी सारी रात तड़फदे रौह्ना ऐ, लत्त बड्ढे दे मेरे प्राण ने निकलदे। अगली बारी मी बी तेरी लत्त बड्ढनी ऐ।" जिसलै बकरे ने एह् गल्ल आखी, शरीर कंबी गेआ सदने दा। आखदा, "सुट्ट जमीन ते सुरियां सदना, तौबा तौबा करदा, एह् गुनाह मैनू एह् रब्ब बख्शी, मी अग्गों मोल नहीं करदा।" उन्नै आखेआ, "जाओ, में बकरे बड्ढने दा कम्म छोड़ी ओड़ेआ, राजे गी सनाओ कुसै होर दकाना परा लै, जे नेईं दित्ता ते सजा देई लै, में प्राण दंड लेई लै, में मास आह्ला कम्म करी लै।" सदने ने छोड़ी दित्ता। हे सदनेआ, ओह्दे बाद आपे बिच्चें दो संत सोचा दे कि पाप गी जन्म कौन दिंदा, पाप दा बब्ब कौन ऐ? कुसै ने सनाया, "भई राजा जनक इस प्रश्न दा उत्तर दे।" मी राजा जनक दे राज विच रौंह्दी ही, हर इक ज्ञानी हा। कुसै ने आखेआ, "राजा जनक गी केह् पुच्छना, एह् विश्वा ऐ, इसी जाइयै पुच्छी लैओ, जवाब देई ओड़ग कि पाप दा बब्ब कौन ऐ, पाप गी जन्म कौन दिंदा ऐ?" ओह् महात्मा गेआ, मेरे कोल आया। में आखेआ, "पैह्ले अन्न जल कर, अतिथि स्वरूप विच में तेरी सेवा करनी।" महात्मा ने सोचेआ, "एह् ते विश्वा ऐ, एह्दे हत्थै दी में कि'यां रुट्टी खां?" उन्नै आखेआ, "में कुसै दे पक्के दे हत्थै दी रुट्टी नेईं खंदा।" ते में आखेआ, "आपे पकाइयै खाई लै, आटा दिन्नी आं ते पकाई लै, खाई लै।" ते आखन लगा, "ठीक ऐ, फिर तेरे प्रश्न दा में उत्तर दिन्नी आं।" जिसलै उसी में आटा दित्ता ते फिर में उसी आखेआ, "महात्मा, जे में आपे आटा गुन्नां ते आटे बिच पंज सुन्ने दियां मोहरां पाइयै ते गुन्ननी आं, फिर जेह्ड़ा ओह्दी रुट्टी खा उस आटे दी, ओह् पंज मोहरां उसी देई ओड़नी।" ते महात्मा गी आई गेआ लालच, सुन्ने दियां मोहरां। उन्नै आखेआ, "इत्थै केह्ड़ा कोई दिक्खा दे, भी गुन्न तूं आटा, पकाई में आपे लै।" फिर में पंज सुन्ने दियां मोहरां पाइयां, आटा गुद्धा, महात्मा दा अग्गै धरेआ, "पकाई लै फुलके।" पर उ'आं महात्मा, इक गल्ल ऐ, जे फुलके बी मी पकां ते मेरे हत्थें पक्के दे तू खाई लैं, ते पंज सुन्ने दियां मोहरां दक्षिणा बिच होर दे। ते महात्मा ने आखेआ, "पका तूं गै, इत्थै केह्ड़ा कोई दिक्खा।" फिर में फुलके पकाए, पकाइयै अग्गै धरी, परोसी थाली। में आखेआ, "महात्मा, जे में आपे तेरे मुंहै च ग्राह पां ते पंज सुन्ने दियां मोहरां होर देआं, 15 सुन्ने दियां मोहरां देआं।" आखना, "तूं गै खला।" जिसलै में उसी रुट्टी खलाई ते महात्मा पुछदा, "देवी, मेरे प्रश्न दा उत्तर दे, पाप दा बब्ब कु'न ऐ, पाप गी जन्म कु'न दिंदा ऐ?" ते में चंड मुंहै पर मारी, "अजें निं पता लग्गा? तूं मिगी नीच समझा दा है, बिश्वा समझा दा है, मेरे कन्नै नफरत करा दा है, में निं तेरे पक्की दी हत्थें दी रुट्टी खानी। फिर जिसलै तूं आटे च बी पंज मोहरां पाइयां, गुन्न तूं ऐ, पका बी तूं ऐ, मेरे मुंहै च बी ग्राह तूं ऐ पा के, कुत्थै गेआ तेरा धर्म हून जेह्ड़ा तूं आखा दा है, तूं मिगी बिश्वा समझा दा?" मेरे आखेआ, इन्नी हारी गलती होई दी ऐ ते में एह् सजा भुगते, मिगी भगवान कृष्ण दे दर्शन न। पाप गी जन्म दिंदा साढ़ा लालच दिंदा, अस बुरे कोला बुरा कर्म। धर्म प्रेमी बंधुओ, सत्संग दे विच ज्ञान बराग पैदा होंदा ऐ, विवेक होऐ औंदा, विवेक औंदा और बराग पैदा होंदा। बराग च बंदा परमात्मा दी याद विच रोंदा ऐ, "हे परमात्मा, तेरे कन्नू बिछड़ी गेदा में।" उसी रोंदा ऐ ते फिर परमात्मा उसी संभालदा। जियां बच्चा रोंदा ते मां चुकदी ऐ, जिन्ना चिर रोऐ, इन्ना चिर कम्म करदी रौंह्दी ऐ, ओह् बी निं चुकदी। ते जिसलै रोंदा ऐ ते मां आपे फड़ी लैंदी ऐ। जिसलै अस बी परमात्मा दी याद च रोगे ते परमात्मा ने उसलै संभालना सानू। पर अस रोने होने आं, डंगर मरी जा, गौ मरी जा, बच्चा बमार होई जा, रोने आं, बड़े रोने आं, कुरली पर बेहियै। परमात्मा दी याद बिच बी कदें दो अत्थरू सुट्टे।